Lalu, lalu. अस्सलाम वालेकुम मेरे प्यारे भाइयों, दोस्तों, उम्मीद है आप ठीक होंगे। आज का दिन शुरू करते हैं एक नए ब्लॉग के साथ। प्यारे भाइयों, अभी मैं अपनी मोटर बाइक पे जा रहा हूँ पेट्रोल पंप पे तेल लेने अपनी गाड़ी के लिए। गाड़ी में पेट्रोल कम था, हमें बाबा के साथ जाना था गंबट। सो मैंने कहा गाड़ी यहाँ ले आने से बेहतर है पेट्रोल वही ले आते हैं। इस वजह से हम अभी आए हैं पेट्रोल पंप पे। हम पेट्रोल पंप से पेट्रोल लेंगे और चलते हैं गाड़ी में पेट्रोल डाल के गंबट। इससे पहले कि हम गंबट चले जाएं, घर वालों को पहले मछली लेके दें ताकि हम जब लौट के आएँ तो घर पे खाना तैयार हो। अभी हम अपने मछली वाले के पास खड़े हुए हैं, मछली काट रहा है और हम यहाँ से मछली लेके फिर चलते हैं गाड़ी में गंबट। देखो मछली कैसे काट रहा है, बिल्कुल ही ताज़ा मछली, VVIP मछली मिलती है हमारे यहाँ। देखो। ચાલો જઈ હમઝા, ચાલો જઈ. હા, USB કોના વિતા લઈ. और अगर तुम इस कलाम के बारे में शक में मुब्तला हो जो हमने अपने बरगुजीदा बंदे पर नाजिल किया है, तो इस जैसी रानीपुर दराजा शरीफ पहुंच गए। वहाँ का वीडियो आपको ना दिखा सके। अभी हम वापस जा रहे हैं बट से करके। अभी हमारी वापसी है गोरजा। Lalu, lalu. जुमे ते जुमो त कल गुज़री वियो। नओं जुमो ई। नओं जेको जुमो ईंदो न हुन ते। अच्छा। हिकु ॾाढ़ी ॿाढ़ी वठाराए न। हिन ॻाल्हि पहिरियां शादी ते। મહેંદી, મહેંદી કાંઈ તારીખ? शादी काई तारीख़ आहे? जुमो। अठी तारीख़, अठी तारीख़, नए महीने जी अठी तारीख़। नए महीने जी अठी तारीख़, ईअं न? ऐं काथां थो करे? न, छोकिरी काथां जी आहे? आहे काथां जी? शहर कहिड़ो आहे? ચશ્મો ટોપ વતો તઈ। छोकिरी काथां जी आहे? कोटिया जी न। ॾिठा जॾहिं? सोचाणी आया। ابا للوء کان پوء ٻيو فقراء آيو آ جيڪو توهان کي بهترين بهترين شهرن جا نالا ٻڌائيندو جيڪي توهان ڪڏهن ٻڌا ئي نه هوندا. اچو ته گڏجي شهرن جا نالا ٻڌون. دوست. آغا گوادر چئي، پسني چئي، تربت چئي، نال چئي، وڙ چئي، خضدار چئي، خاران چئي، چمن چئي، قنڌار چئي، اٽڪ چئي، بنو چئي، افغان چئي، سائوٿ آفريڪا چئي، روس چئي، جرمني چئي، ڪوريان چئي، ڀارت چئي، سريلنڪا چئي، لنڊن چئي، بمبئي چئي، هندستان چئي، ريگستان چئي، افغان چئي، ڇا ٻڌئي؟ ڪورنگي چئي، قائد آباد چئي، ڊگهروڊ چئي، گگر ڦاٽڪ چئي، سچل ڳوٺ چئي، سهراب ڳوٺ چئي، لالو ٽيڪ چئي، هاضم آباد چئي، رشيد آباد چئي، اگرتا چئي، زي مارڪيٽ چئي، ڪياماڙي چئي، جيجا چئي، بنارس چئي، سائوٿ آفريڪا چئي، روس چئي، جرمني چئي، ڪوريان چئي، ڀارت چئي، سريلنڪا چئي، بمبئي چئي، هندستان چئي، ريگستان چئي، سعودي عرب چئي، افغان چئي، مردان چئي، خاران چئي، چمن چئي، بنو چئي، سرگوڌا چئي، اسلام آباد چئي، لاهور چئي، ادھر کھڙا تھا انڊا پاپليٽ کائي لياري کائي پونا کائي ڪليجي کائي مٽر مسالا تاڙي بابا تاڙي سنگت ابھی گيئر میں آواز آئی سیم آواز آئی اسٹرنگ ہے بش کسیا دھڑی ختم ہے کرے ختم ہے مین پٹ ختم ہے اسٹرنگ ہے ڈرائیور لن جا اشارہ وزن کی پرواہ نہیں ڈالر کی تلاش نہیں پیچھے کام لیا آپ فقير جيو. دوستو ائين ئي اسان سان گڏ رهجو توهان کي اهڙا ئي مزايا مزايا فقرا طبيعت جا ماڻهو توهان کي ڏيکارينداسي توهان جو ساٿ جاري رهي اهڙا دوست ملندا رهندا اسان کي ڏجو اجازت توهان سان ملون ٿا هڪ ٻئي ولاگ سان گڏ الله حافظ دعائن ۾ گڏ.